बोट घनी आथे त एखर सेक्शन हो गे भरकथे। पूरा निस्तारी तो एक पार हे, नंदी के पार। सबेच के समस्या हे। तो हमला समस्या के बारे से हमला खाए को दैया पच्चन। अच्छा। नंदिया के खंड़ में हमर खेती पूरा पानी आवत हे, त हमला झांके पर जाए आए बर बड़ा समस्या हे। अउ जनपद बोलत हे कि नहीं, ये साल बन जाएगा, बन जाएगा। कब बनही? यही साल, यही साल, तो कई साल हो जाए। अब आवत हे, जात हे, कहते बाबू भैया मन देख के क्या आथे। अब का करही तेला वही मन जाने। हटिया में वो के लगे हम सिल्ली, और सिल्ली से फिर गाड़ी जुगाड़ करके फिर एती तेती बिलासपुर, पाली एती तेती करे हवन। नंगदे होवत हे जी, लइका मन के पढ़ाई बिगड़त हे, हमला राशन पानी नहीं मिलत हे, पूरा आ जात हे। कि हमन नंदिया पुराथे त स्कूल जा नी पान। जब यहाँ शुरुआत हो जाए, तब हमर समाज में आए। अगर शुरुआत नहीं होए, हाँ, त हाँ, पैसा कुढ़ाए, तब हमर समझ में नहीं आए। नमस्कार, जय जोहार, मैं रवि कुमार और स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल संगवारी एक्सप्रेस में। हमर छत्तीसगढ़ राज्य में सरकार ह विकास के दावा तो बहुत करत हे, लेकिन का सच में विकास आप मन ल देखे बर मिलत हे? हो सकत हे शहर में आप मन ल विकास देखे बर मिलत घलो होही, लेकिन ग्रामीण स्तर ह अभी भी विकास से कोसों दूर हवय। यही कड़ी में आज हमन आ गे हन कोरबा जिला के पाली ब्लॉक के बतरा पंचायत। ये बतरा पंचायत में एक मोहल्ला सबले बड़े हे, जेकर नाव हे लहरापारा। मोर राइट साइड में लहरापारा पड़थे और लेफ्ट साइड में पड़थे नदिया पार। और ये जिन जगह में खड़े हों, ये एक नदी में खड़े हों, ये नदी के नाम है खारून नदी। हमर छत्तीसगढ़ राज्य में दू ठन खारून नदी है। एक खारून नदी है रायपुर के पास ले गुजरथे, जो कि फेमस है, और दूसरा ये खारून नदी है जो कोरबा जिला में है, एक छोटे से नदी है और पाली ब्लॉक में कोणार नामक पंचायत के ऊपर में एक पहाड़ी हो, पहाड़ी से ये नदी निकलथे और कोणार से नवापारा पंचायत, फिर बतरा पंचायत, फिर पोड़ी पंचायत होते हुए खूंटा घाट में जा करके मिल जाथे। खूंटा घाट यही नदी में बने हे। ये खारून नदी के नाम से ही खूंटा घाट ला खारंग जलाशय कहे जाथे, यानी खारंग जलाशय के पानी आए के जो महत्वपूर्ण स्रोत है, वो यही खारून नदी है। खारून नदी म यहाँ के जनता मन ला जो सबले बड़े परेशानी है, ये लहरापारा और ये लेफ्ट साइड में जो नंदिया पार पड़थे, ओकर आगे में एक अउ गांव है कुम्ही पानी। ये सब गांव बतरा पंचायत के ही गांव है। लहरापारा ले नदिया पार और कुम्ही पानी जाए के केवल मात्र यही मार्ग हवय, ये मुख्य मार्ग है। और ये मार्ग में अभी तक के पुलिया के निर्माण नहीं हो पाए। सबसे बड़े समस्या है कि एमा पुलिया के नहीं होना। इतना बड़े नदी है और इतना बड़े एखर गहराई है, जेमा जनता मन ला अभी तो सूखा दिन आ गए तो उतना परेशानी नहीं है, लेकिन जब बरसात के समय आथे तो बरसात में ये नदी में आ जाथे बाढ़, और बाढ़ के कारण ये लहरापारा के आदमी मन न ये पार नदिया ला पार करके जा सके, न ये गांव के आदमी मन ये पार जा सके, जबकि यह मुख्य मार्ग है, ये में पुलिया होना बहुत जरूरी है। बाबा, आप कहाँ के रहने वाला हो? कुम्ही पानी। कुम्ही पानी, अच्छा। हाँ। एती कहाँ गे रहो आप मन? ये बाजार। बाजार। कौन गांव के बाजार रहिस? ये लहरापारा। लहरापारा, अच्छा। तो कुम्ही पानी ले लहरापारा जाए के यही रास्ता है? यही रास्ता है। अच्छा। हाँ। तो एमा तो ये नदिया है, हाँ। ये नदिया में पुलिया नहीं बने है? नहीं बने। तो आप मन ला कतेक समस्या अब होथे? यही है तो हमार परेशानी है असली। अच्छा। मेन घटना परेशानी यही हरे पुलिया के। अच्छा। हाँ। ठीक। एमा कैसे अभी तक के पुलिया नहीं बने है? अब का पता, अब अच्छा। हमन तो ऐसे लगत है। हाँ। तीन बार सर्वे हो गए हैं कुम्ही पानी, अब ये रोड है। अच्छा। हाँ। तीन बार सर्वे हो गए। हाँ, ये है, ये बांधे बार। अच्छा, पुलिया बनना है कहिके? हाँ, लेकिन ना, हाँ। अभी तक पता नहीं। तीन-तीन बार सर्वे होए के बाद भी? बाद भी। अच्छा, तो कब तक के हो सकत है, आप ला का लगथे? अबे है ना, हाँ। जब यहाँ शुरुआत हो जाए, अच्छा। तब हमर समाज में आए। ठीक। अगर शुरुआत नहीं होए, हाँ। हाँ, तो हाँ, पैसा कुढ़ाए, तब हमर बस समझ में नहीं आए। अच्छा। कि गलत बोलत हो तो आप नहीं, नहीं, बढ़िया। तो ऐसे कथे हाँ। कि हमर ये भारत देश में, हमर छत्तीसगढ़ राज्य में हाँ। जनता ह सबसे ज्यादा ताकतवर है कहिके। हाँ। तो आप जैसे पूरा ग्रामीण मन मिल के अगर एखर लिए आवाज उठातो तो नहीं बन जातिस का? तो वो बनतीच काबर नहीं? अच्छा। हाँ, तो ऐसे काबर नहीं हो सकत है? अब यही तो बात है ना, का रहे, हाँ। आवाज उठात है। और आवाज के उठात ले, हाँ दादा, हाँ चाचा, हाँ भैया, अच्छा। हाँ बेटी, हाँ बहिनी, अच्छा। हाँ दाई। आवाज ओ मेर शांत होइस, अपन खसकिन। अच्छा। तहाँ कुछ भी करो ना, हमसे क्या मतलब है? अच्छा। यही तो चलत हे, अउ का हे? तो ये लइका मन भी बरसात में जब यहाँ बाढ़ आथे, पूरा आथे, तो स्कूल जाना, इखर मन के पढ़ाई लिखाई सब बंद हो जाथे। पूरा बंद। बरसात में बस पूरा जाम हो जाथे। अच्छा। आए जाए कोई समय च नहीं हे। हाँ। गाय बछरू हे, आदमी जानवर सब। हाँ। बोर्ड घनी आथे त एक सेक्शन हो गे हे भर कथे। अच्छा, माने यह बनना हे अइसे कहिके कथे। हाँ। एमा पुलिया बन जाही त का का फायदा हो सकत हे? अभी बहुत फायदा होही किसान ला। हाँ। आए जाए में हर चीज में रात बिकाल के आना जाना। हाँ। अउ पूरा निस्तारी तो एक पार हे, नंदी के पार। अच्छा। हाँ, ठीक। पानी पूरा आगे तो पूरा जाम हो गे। हाँ। अब किसान का करही, मजबूरी में वो नीचे पुल में जाथे। अच्छा, नीचे में पुलिया हे? वो पोड़ी। अच्छा, पोड़ी हे? हाँ, पोड़ी। मतलब 5 किलोमीटर के दूरी। हाँ, एमा खारून नंदी में पुलिया नहीं हे तो आप मन ला का का समस्या होथे? हमें सबेच के समस्या हे। हाँ, जैसे कि? जाए आए बा पूरा। हाँ। नहीं, खेती खार। अच्छा। अब वही ती फंसे हे हम। आपके खेती ए पार हे नदिया के? अच्छा। हाँ। तो सबले ज्यादा समस्या तो बरसात दिन में होथे। हाँ, सब ज्यादा बरसातेच में हे। बरसात में, है ना? हाँ। और आप गाय वाय भी चराए जाते हो तो रोज। सब नदिया के पार जाना हे? हाँ, सब। अच्छा। नहीं। ये आप भी यहाँ के रहने वाला हो और ये नदिया के पार आपके खेती हे? हवे, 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 अच्छा। दादा, हवे। आप मन ला कितना समस्या होथे? ओ, हमला समस्या के बारे से हमला खाए को तो यन पच्चन हे। हाँ। अच्छा। नंदिया के खंड़ में हमर खेती पूरा पानी आवत हे, त हमला झांके पर जाए आए बर बड़ा समस्या हे। ठीक। हाँ, हमन वो पार रथन, तेती गरुआ बछरू दबे हे। हाँ। हाँ, ये सब समस्या हे हमला। तो सरकार एमा अभी तक पुलिया काबर नहीं बना हे? अब सरकार जाने, सरकार निगाह करत कइसे नहीं हे जनता मन के पीछे। अउ जनपद बोलत हे कि नहीं, ये साल बन जाएगा, बन जाएगा। कब बनही? यही साल, यही साल, तो कई साल हो जात हे। हाँ भाई। अच्छा, अउ बनत नहीं हे कई बनत नहीं हे। ठीक। बनत कहत भर हे कि कहत भर हे। हाँ। अच्छा। अब जांच पड़ताल कर डारे हे, एखर गड्ढा कितना दूर ठोस हे, का हे, एला हम जानत हन, नदिया तीर में हमर खेती से लगे हे, हमर खेती हे। अच्छा। हाँ। तो एखर ये निरीक्षण कर डारे हे कि एमा पुलिया बनना हे कहिके? बनना हे कहिके अब आवत हे, जात हे, केतेक बाबू भैया मन देख देख जात हे। अच्छा। हाँ, अब मैं का करही तेला वही मन जाने। आप देख सकत हो, ये गाड़ी पार होइस हे मोर बगल ले, और तीन सवारी गाड़ी में हे, और ये नदी में गिरही तो दुर्घटना निश्चित रूप से होना हे। होना हे, होना हे। ये सूखा समय तेन में तो इतना समस्या हे, हाँ। अब बरसात में एमा पूरा एरिया में पानी भरे रहिथे। Area, area. तो जेती ले पा हे, तेती ले साल टिकरा टाकरा ल खोद खाद दे, हिरवा उरदी बोत रहे, तेन सब गायब। पानी ज्यादा गिरे के ज्यादा कारण। ये नदिया में पुलिया नहीं बने तो आप ला कितना समस्या होथे? बहुत तकलीफ हे। आप कहाँ के रहने वाला हो? कुम्ही पानी। कुम्ही पानी के रहने। हाँ। पूरा निस्तार हे। हाँ, लहरा पारा से यहाँ वहाँ तक के हम निस्तार हे। अच्छा। और टाइम भी टाइम, चावल वावल लेहे आथन त कभी भी टाइम भी टाइम हो जाथे हमला, त बहुत तकलीफ होवत हे हमला। अच्छा। ये राशन लेहे बर लहरा पारा जात? लहरा पारा आथन राशन लेहे बर। पूरा पानी आ गे त बहुत मुश्किल जाथे हमला। अभी या तो खैर थोड़ा ठीक हे। हाँ। बरसात में वो बेकार हे। बरसात में वो ज्यादा समस्या। हाँ, हाँ, अच्छा, पूरा पानी से। अच्छा, अच्छा। अब हमर यहाँ एक दू आदमी ल अइसने हे, तबियत खराब होइस त हम यहाँ ले बोह के कहाँ सिल्ली लेगे हन। बोह के? बोह के लेगे हन, खटिया में बोह के लेगे हन सिल्ली, और सिल्ली से फिर गाड़ी जुगाड़ करके फिर एती तेती बिलासपुर, पाली एती तेती करे हवन। अच्छा। अब ऐसे बहुत तकलीफ मिलत हे हमला आ जाए। अच्छा, देखो कि इमन ला, बेचारा मन ला खटिया में लेके मरीज ला इलाज करवाए बर उठा के लेके जाए ला पड़थे। एमा पुलिया नहीं होए के ही कारण ये सबसे बड़े कारण, वही कारण हे। हाँ। अउ आपके ये बतरा आए के मुख्य मार्ग ही हरे। यही हरे, हमर यही हरे, हाँ। और पंचायत के आदमी हो, पंचायत मुख्यालय घला के इहें ले हे। इहें चला हे। ठीक है, राशन दुकान भी इहें चला हे। इहें चला हे। और स्वास्थ्य केंद्र सब इहें चला हे, हाँ। पूरा हर चीज के ये हमर इहें चला हे आना जाना। अच्छा। हाँ, हाँ। ये सरकार अभी तक एमा पुलिया बनाए बर ध्यान काबर नहीं दे हे, आप ला का लगथे? अब हमर तो बहुत दिन के एखर प्रयास में लगे हन मा कि हव हव करके, कथे त होबे नहीं करत हे। अच्छा, हव भर बोलथे? बस, हव हव हो जाएगा, ऐसे करके बोलथे। अच्छा, हो जात कुछ नहीं? अब होवत कुछ नहीं हे। हाँ। ये मेर कभू विधायक सांसद मन आए हे कि नहीं ये जगह ल देखे बर? ये लगा गे हे, बाकी वही मन तो बोलथन, तो वही मन कथे विधायक हवेदारी में हो जाहू ना। अच्छा। तो हवेदारी कराएंगे, वो कराएंगे, ऐसे करके, वो कराए के बाद तो हम भूल जाते हैं। चुनाव के टाइम में बोलते हैं कि ये मेर बनना है कि? बनना है। और चुनाव खत्म होते माने बंद हो जाता है। हाँ। अच्छा। चुनाव के पहले 15-20 दिन के पहले चिल्लावत रही कि हम आज आ जाएंगे ना, तो हम पूरा करवाएंगे दारी नांदिया को। अच्छा। ऐसे चुनाव निकल जाथे तो फिर सब खतम हो जाथे। खतम हो जाथे। अच्छा, ठीक। पता नहीं। अच्छा, अच्छा। हाँ। तो ये आप देख सकत हो, पीछे गाड़ी भी निकलत हे और कई सारा आने जाने वाला मन के केवल मुख्य मार्ग यही है, जगह है। और सरकार विकास करत हन कहिके तो बहुत डंका पीटत हे, हाँ, हाँ। लेकिन आप ये विकास ला अपन आँखी में देख सकत हो, हाँ। कैसना विकास होवत हे, हमर ग्रामीण एरिया में कैसे परेशानी होत हे जनता मन ला। हमर ये गांव दूरांचल जंगल पहाड़ के बीच में बसे ये गांव में अभी तक विकास के कोई नामो निशान देखे बर नहीं मिलत हे। नहीं मिलत हे, हाँ। एमा पुलिया बनना कतेक जरूरी हे दाई, बताओ। जल्दी बनावा। जल्दी बन जाए कहिके। आप मन जनप्रतिनिधि मन ला बोले हो कि नहीं पुलिया बनाए बर एमा? बोले हन गा। तो का बोलथे ओमन? अब ओमन तो बताबेच नहीं करें गा कुछ। हाँ, हाँ, तो कथे तहाँ भइगे। अच्छा, हव कथे। हाँ। और करत वरत कुछ नहीं हे? हाँ, हाँ। अच्छा। कुछ नहीं करत हे। तो बरसात में जैसे नदिया में पूरा आ जात होही, तो आप मन ला अउ ज्यादा समस्या होत होही? जबर समस्या हे हमला, बहुत समस्या हे। अच्छा, हाँ, बरसात में जैसे पूरा आहे, हाँ। और पूरा में मान लो कोई के तबीयत खराब हो गइस, तब तो अउ फिर आपके समस्या बढ़ जात होही। बहुत समस्या बढ़ जाथे। अच्छा। और राशन लेहे ला आप कहाँ, इहें लहरापारा जात हो? लहरापारा जैसे। तो राशन लेहे जाए में भी समस्या हाँ, वहू में समस्या हे, बहुत समस्या हे गा। अच्छा। बोर डारथन पानी में भाई। राशन ला? हाँ। पानी में गिर जाथे नदिया में? गिर जाथे, हाँ। ये का नाम हे तो? रंजीता पटेल। रंजीता पटेल, कहाँ के रहने वाले हैं? नंदिया पार। अच्छा, एमे पुल नहीं बंधा हे तो कतेक समस्या होथे तुमन ला, स्टूडेंट मन ला? बहुत समस्या होथे। जैसे कि का का? कि हमन नंदिया पुराथे त स्कूल जा नी पान। अच्छा। समय में बहुत जरूरी काम पड़ जाथे, ओला कर नहीं सकन। अच्छा, तो सरकार हमेशा कहत हे कि विकास करत हन, विकास करत हन कहिके, लेकिन एमेर विकास होत हे कि नहीं, आप ला का लगथे? नहीं होत हे। नहीं होत हे ना? ये नदिया में पुलिया नहीं बने हे, कतेक समस्या होत हे आप मन ला? नंगदे होवत हे जी, लइका मन के पढ़ाई बिगड़त हे, हमला राशन पानी नहीं मिलत हे, पूरा आ जात हे त। लइका मन के पढ़ाई कैसे बिगड़त हे? हाँ, त अब एक झन लइका मोरे पार जात हे, त ओखर पढ़ाई बिगड़त हवे। नदिया के पार? हाँ। अच्छा, बरसात दिन में कतेक समस्या होत हे? हमला नंगदे समस्या होवत हे जी, एहू पार आत हे त लइका के, दुनों लइका के बिगड़त हे पढ़ाई। अच्छा। गुरुजी नी नहके सकत हे त हमला राशन पानी तक नी मिले जी, ए पार ले अब। तो ये आप मन देखे हो, ये ग्रामीण हे, आसपास के रहवैया, और ये मन ला कतेक समस्या होथे। स्टूडेंट मन से भी हमन बात करे हन और यहाँ के महिला और यहाँ के जतका ग्रामीण हे, इखर मन से बात करे हन, तो इखर कहना है कि खारून नदी के ये घाट में पुलिया बनना बहुत ही ज्यादा जरूरी है। ये में पुलिया नहीं होए के कारण पढ़ाई लिखाई प्रभावित होथे, राशन लेहे जाथे वो प्रभावित होथे, यहाँ आना जाना, कोई के स्वास्थ्य खराब होगे वो प्रभावित होथे, यानी नाना प्रकार के समस्या ला ये ग्रामीण मन ये में पुलिया नहीं होए के कारण झेलत हे। और जनप्रतिनिधि मन ला हमेशा से ये मन कहत आए हैं कि ये में पुलिया बनवा दो, पुलिया बनवा दो कहिके, लेकिन अभी तक ये में कोई पहल नहीं होए हे। केवल आश्वासन बस मिलथे कि हाँ, आपके काम हो जाही, पुलिया निर्माण हो जाही कहिके। कोई भी जनप्रतिनिधि आथे, केवल आश्वासन ही इमला मिलथे और आश्वासन के अलावा इखर पास अउ कुछ नहीं है। ये जम्मो समस्या के कारण नदिया पार और कुम्ही पानी जैसे गांव अभी भी विकास ले कोसों दूर है और विकास के सपना संजोए बैठे हुए हैं। उनकर सपना कब पूरा होही, ये तो समय ही बता सकत है, लेकिन अभी उनकर पास जो चीज है, वो है सिर्फ आश्वासन। अगर ऐसने समस्या आपके गांव के आसपास भी होही और आप ला लगत होही कि ये समस्या ला यूट्यूब में या डिजिटल मीडिया के माध्यम से सरकार तक ये आवाज पहुंच सके, तो आप हमर संगवारी एक्सप्रेस यूट्यूब चैनल से संपर्क जरूर करहो और अपन वीडियो ला हमर तक भेजो, अपन गांव के समस्या ला हमन ला बताओ, ताकि हमर ये चैनल के माध्यम से, संगवारी एक्सप्रेस के माध्यम से आपके समस्या ला और आपके आवाज ला सरकार तक पहुंचा सकन। आज के लिए इतना ही, मिलबो नया वीडियो में, नया जगह, नया जानकारी, नया समाचार के साथ। तब तक के लिए जय जोहार, नमस्कार।